धाका मार देने बड़ी कि हम दुखित बनी बाकी फिर भी उसे हमारा दुखित मन में नहीं थे बाकी आपके गायकी का सच में जवाब नहीं है बहुत तो ये हरनाथपुर मने बक्सर जिला नो तो बक्सर जिला के जगह होखे हेठार के धरती होखे एगो गायत्री बाबा के लय पर ना गइलो तो का गइलो मानस हंस गायत्री बाबा के लय दुनिया में सभे अपने आप जगह में ठीके भई हां जी बाकी गायत्री बाबा के लय ना गइलो तो फिर कुछ ना गइलो भजनवे में कि ललकी चुनरिया रबिया अरे लाल रमसरी ये तो टू कॉपी हां जी का नाम होता है अनिमेष त्रिपाठी जी से बहुत बहुत आशीर्वाद ललकी चुनरिया रबिया अरे लाल रमसरिया हो चवरिया रे डोले एक दो तीन चार पाँच छह आदमी कैमरा वाले बनी हाँ जी तनी कैमरा होने घुमा दीजिए महाराज लेके 2 साल से हमारा के बर्बाद कोइले बड़ा लोग प्रोग्राम चढ़ावे ना तो प्रोग्राम मिले ना देश विदेश में हां जी बाकी खाली सी कोई तवे चढ़ावे ला सही बात आ कितना भजन को लोग ताली बजाई तो नहीं खजाना ना तने एक बार माई के नाम पर ए भाई के नाम पर दोनों हाथ उठावे सब कोई हां जी सब कोई हां हां अब तब गीत पर ताली होई हां तब बघावा बैठल बा पजरिया हो चवरिया रे डोले ना बघावा बैठल है ना हो चवरिया रे डोले ना ललकी चुनरिया रबिया लाल रमसरिया हो चवरिया डोले बाकी यही बक्सर के नवपुरा गांव के भरत चाचा जन भजन गाती हलो हां जी कहियो पुराने ना भई धोत धोत कहर मंदिरवा हथवा खियाइले हो अरे तब नहीं काहे मैया धोत कहर मंदिरवा हथवा खियाइले हो अरे तब नहीं काहे अरे दया कहर करी बेटा के हम देखे कि माई के श्रृंगार के बारे में कहो बाकी एगो भक्त कहता एक हाथ गदा सोहे दूजे तलवरिया हो चवरिया डोले एक हाथ गदा सोहे दूजे तलवरिया हो चवरिया डोले एक हाथ तो सोहे अभी कहा
तो सोहे अंगूरी में मुनरिया हो चमरिया रे तो सोहे अंगूरी में सोहे अंगूरी में मुनरिया हो चमरिया रे डोलेना लहरी गई तिरिया हो चवरिया डोले हम अपना खातिर नहीं की कहते माई तो फिर तू सबका पर तो फिर तू सबका पर अरे नजरिया हो चवरिया रे नजरिया हो चवरिया रे ललकी चुना